Happy Raja, Happy Raja. अपना अंदाज कुछ अलग ही होता है। मैं तो डर गई। संगवारी हो, आप मन के लिए मस्त एक तबाही शायरी बोलत हूँ। तो संगवारी हो, टूरी मन लिपस्टिक काबर लगाथे कि टूरी मन लिपस्टिक काबर लगाथे? काबर कि संगवारी हो, ओमन के होंठ करिया रथे। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। तो कैसे हैं आप लोग? मोरे डौकी खड़े। अच्छा, ये तो डौकी, ये तो डौकी, ये तो डौकी, एक नंबर। दिल खुश हो भाई, तो एक नंबर के डौकी लगा। हेलो। हेलो, मोला राम कुमार डीजे वाला से बात करना है। वो तो घर पर नहीं है। डीजे वाला से कह देबे कि दू चार ठा बेस एक्स्ट्रा डाल दिही, काबर टूरा मन खा पी डारे हे, फुल नाचही मरत ले। हेलो, हेलो, लेकिन आप है कौन? हेलो, किसका फोन है पूजा? तुम पता नहीं, एक्स्ट्रा डीजे लाए कहा दिस रोगहा। हमन काबर बताबो जी कोन अन त, हम अइसने लगा रहे हैं। सब दरहमन की स्थिति देखते हुए कहना पड़त हे कि डीजे एक्स्ट्रा जुड़ाही, लेकिन नागिन धुन नहीं चले, चिखला मतवाल कर दिही। नहीं। नहीं, नागिन धुन तो बजाएच बर लगही। काबर कि मउहा पियन हमन ह। अब मउहा पी के नागिन म नाचबो ना, तभेच मजा आही। ये दरहा मंदहा मन कइसे करबो हमन? और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो। कहानी खत्म। देखो मत, जल्दी से करो सब्सक्राइब। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर डबिंग वीडियो आप मन कैसे लगे संगवारी हो, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहा और लाइक करो, शेयर कर दे। और मोर नया चैनल है दीपक छत्तीसगढ़िया 2, सब्सक्राइब।